युवा पीढ़ी मन के लिए एक सुंदर सीख हे ये। झन आवा अउ बढ़िया देखा अउ मजा लेवा पिक्चर के। बहुत बढ़िया हवय पिक्चर ह। सब झन देखे बर आओ, पिक्चर मस्त लगिस हे। बहुत अच्छा रहिस हे पिक्चर, बहुत अच्छा ही लगिस हे। है ना, जब दिल से दिल में होथे, यही सच्चा प्यार होथे, अमीरी गरीबी नहीं देखा जाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी, मैं आप मन ला बता दंव कि फिल्म जगत में, छत्तीसगढ़िया फिल्म जगत में एक बार और बहार आ चुके हे और फिल्म तही मोर सोना, जी हाँ संगवारी हो, तही मोर सोना एक एकदम सस्पेंस मूवी जो हे छत्तीसगढ़ी ऑडियंस मन बर लेके आ हवय। तो चलो जानथन कि पब्लिक का कहत हे फिल्म ला लेके, कतना उत्साह से भरे हवय पब्लिक हा, का कुछ कहना चाहत हे, ओला जान लेथन। कि मतलब सभी कोई जा करके देखो, पिक्चर बहुत अच्छा लगा। मैं वैसा राज वर्मा, फिल्मी इंडस्ट्री से जुड़ा हुआ। पिक्चर कैसे लगिस दीदी? का रहिस पिक्चर में कि आप मन मूवी देखे ना? एकदम बढ़िया रहिस हे और बहुत ही सुंदर संदेश हे और रहस्यमय पिक्चर हे। एला जम्मो मैं छत्तीसगढ़िया समाज ला कहूँ, हमर भाई बहिनी मन ला कि आपो मन आवव और जे हमर संजय भाई और सोनाली बहिनी ह दिखाना चाहत हे अपन पिक्चर के माध्यम से, जरूर देखें। युवा पीढ़ी मन के लिए एक सुंदर सीख हे ये। हाँ, बहुत सुंदर। ठीक, ठीक। गाना कैसे लागिस आप मन? एक नंबर। हमर संस्कृति और हमर जो छत्तीसगढ़ी परंपरा है, ओला लेके दिखाए गाना भी बहुत सुघर है, है ना? ठीक है। धन्यवाद। दीदी, पिक्चर कैसे लागिस हे भाई? पिक्चर देखे? अच्छा लगिस हे। का सोच के पिक्चर आ रहे? मैं ऐसे आ रहे हूँ, मन बोलिस था। कुछ कहना चाहू पिक्चर बर? नहीं, कुछ नहीं कहा, लेकिन ठीक लगिस हे। तो देखे बर आना चाहिए कि नहीं आना चाहिए छत्तीसगढ़िया मन ला? आना चाहिए। हाँ। अब तुमन बहिनी बता। हाँ, आना चाहिए। बहुत अच्छा है। हाँ। तो गाना थोड़ा सा बता दो ना एको ठन। जी। तही मोर सोना, तही मोर चांदी। पिक्चर बढ़िया लगिस? बढ़िया लगिस। का कुछ है दीदी पिक्चर में कि देखना चाहिए? पिक्चर कैसे लगिस आप मन? पिक्चर तो बहुत अच्छा लगिस हे। और वैसे भी मोर भैया है, मोर मामा के लड़का है, जो हीरो है तेन ह, है ना? तो मतलब ये जो एमा सीख मिले हे, वो बहुत अच्छा दिखाए गे हेवय कि जवान लड़की मन ला मोबाइल ऐसे नहीं देना चाहिए, और देत भी है तो थोड़ा अच्छा से, मतलब, ओला देख रेख में रखना चाहिए, है ना? लड़की मन ला कि लड़का मन बर तको? लड़का मन ला भी, मतलब, लड़का मन ला भी थोड़ा अच्छा से ये करना चाहिए, है ना? लड़का मन ला भी इतना छूट नहीं देना चाहिए, अच्छा से शिक्षा देना चाहिए कि लड़की मन के साथ ये सब नहीं करना चाहिए, ऐसे करके, है ना? तो बहुत बढ़िया लगिस हे पिक्चर ह। बाकी छत्तीसगढ़ के जनता मन ला का कहना चाहू पिक्चर ला लेके? मैं तो सब झन ला यही बोलना चाहत हूँ, सब झन आवा और बढ़िया देखा और मजा लेवा पिक्चर के। बहुत बढ़िया हवय पिक्चर ह, है ना? हाँ, बहुत सुंदर लगिस हवय। बहुत अच्छा लगा। हाँ, बहुत अच्छा लगा। का कहना चाहू पिक्चर ला लेके? पिक्चर का संदेश का देथे भाई? का कुछ है कि छत्तीसगढ़िया मन ला आना चाहिए देखे बर? सब झन ला आना चाहिए छत्तीसगढ़ी फिल्म ला, बहुत हिट होना चाहिए। हाँ, छत्तीसगढ़ में कोई हीरो हिट नहीं हो, फिर सही तो है ना, पिक्चर तो आना चाहिए। हाँ, अच्छा है। कति जगह आप मन ला ऐसे लागिस हवय कि एकदम कोई जगह इमोशनल या फिर कोई जगह कोई याद होही कोई सीन ह, बता। सब ठीक है बोलथे, सब तो बोले हैं सब ठीक है, कोनो तो गलत जगह नहीं है ना। मन के रहस्यमय मूवी करके, वाकई में रहस्यमय मूवी है। लास्ट तक सस्पेंस बने हुए हवय कि का होइस, कैसे होइस, ओला जाने के उत्सुकता बने रहिथे। रही बात मूवी के, तो मूवी इतना जबरदस्त बने है कि मतलब कहीं से भी ना ये मूवी में ठहराव नहीं है। शुरू से लेके अंतिम तक जेन कंटिन्यूटी है, निरंतरता है, वो बने हुए हवय। पिक्चराइजेशन बहुत बढ़िया है, गीत संगीत बहुत बढ़िया है और मूवी में एक्शन है, रोमांस है और जैसे कि आप मन कहे हो थ्रिलर है करके, सस्पेंस है, है ना? तो ओवरऑल एक प्रकार से बहुत बढ़िया मूवी बने है। और मोर जानकारी में छत्तीसगढ़ी में ए टाइप के जो है थ्रिलर वाला और सस्पेंस वाला मूवी अभी तक फिलहाल नहीं आए, तो मैं वही सबसे कहना चाहूँ कि बहुत अच्छा मूवी है, आपो मन आवा और हमर जेन छत्तीसगढ़ के जेन छालीवुड जेन संस्कृति है, ओला बढ़ाए में अपन योगदान देवा, ताकि अउ बेहतर से बेहतर जो है सब झन मन अच्छा से अच्छा मूवी हमन छत्तीसगढ़िया वासी मन बर ला सके और हमर छालीवुड जो है ग्रोथ कर सके। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम सूर्या है। और ये पिक्चर तही मोर सोना, जो सोना देखे बर आही, वो हीरा लेके जाही यहाँ से। हाँ, तो पिक्चर बहुत अच्छा है। एकर जो शूटिंग है, एकर जो गाना है, बहुत ही बढ़िया है। एमा थोड़ा सा वो बता दे है कि सोशल मीडिया जो आजकल फेसबुक, इंस्टाग्राम के माध्यम से जो प्यार मोहब्बत होथे, प्यार मोहब्बत दिल से दिल मिलथे तब होथे। ना एमा अमीरी गरीबी देखे, ना एमा मोबाइल देखे, ना फेसबुक, ना इंस्टाग्राम, है ना। और जो मोबाइल से, इंस्टाग्राम से जो प्यार मोहब्बत में लड़की पटाए के करथे, आजकल के लड़की मन का होथे कि पैसा लूटे के ज़्यादा चक्कर है, प्यार मोहब्बत के चक्कर में मत पड़ो। अब ये तो मतलब फिल्म है, है ना। जब दिल से दिल में होथे, यही सच्चा प्यार होथे, अमीरी गरीबी नहीं देखा जाए, है ना। तो पिक्चर के मेन हेडिंग है तहीं मोर सोना। लास्ट में ओला जो लड़का जो प्यार करना नहीं चाहे, वो प्यार करथे, यही है पिक्चर के। और एमा जो सीन है, एमा जो गाना है, तहीं मोर सोना रे, तहीं मोर सोना, तो आ जा रे सोना, पा जा रे सोना, तो बहुत ही अच्छा है। आप मन ये प्रभात टाकीज में ये पिक्चर ला देखे बर आवा। आज जो पिक्चर रिलीज होए है और एकर बाद अब तहीं मोर सोना आज लगे है, एकर बाद डायरेक्टर ला चाहिए कि तहीं मोर चांदी ये भी बनाना चाहिए, ताकि जो सोना चांदी देखे बर आए तो यहाँ से कुछ सीख लेके जाए। और जितना भी फेसबुक, इंस्टाग्राम या मोबाइल चलाने हैं कि ये प्यार मोहब्बत मोबाइल और इंस्टाग्राम, फेसबुक से नहीं होवय, है ना। सच्चा प्यार वही होथे जो एक दूसर ला चाहथे और एक दूसर के जान देथे। एमे चार दोस्त के कहानी बताए हे जो फेसबुक, इंस्टाग्राम, सोशल मीडिया के माध्यम से प्यार। यदि मैं बोलत हूँ कि मोला प्यार है तोर से, तो सोशल मीडिया वाले एमन का करही, है ना? एमन बहुत बहुत धन्यवाद आप मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।